गाडी माईती उतरे की सुरुवातीनच लागच रामराव बापूरो मंदिर। यात बी मंदिरेरो काम चालू छ। पछ हम निकळे आंग तो याडी मर्यामा अन सेवा भायारो मंदिरेरो जे परिसर छ, ओ परिसरेरो एक मोठो प्रवेशद्वार छ। गर्दी जरा कमीच वेती, कारण यात आयवाळी दिंडी वाशिमेरे लार आंग हेती। एवढी डावळे हातेन सेवा भायारो एक आगळो वेगळो भव्य दिव्य मंदिरेरो काम चालू छ। आणि एवढी जमणे बाजून जगदंबा मातारो मंदिर छ। यात बी जगदंबा मातारो एक मोठो प्रवेशद्वार छ। पहिले मातारो दर्शन अन ओरे बाद में सेवा भायारो दर्शन। ई जगदंबा मातारो मंदिर यात काही काम चालू छे सा, काही दनेर बाद वे काही मालम छे सा। चालो मातार दर्शन करला। अब आपण आवगे भायारे मंदिरे सामू। यात वॉचमॅन उभो छ। वॉचमॅनेन हम पूछे, तो वॉचमॅन के लागो, माई जायेर परमिशन छे सा, तो तम आतेती सेवा भायान हात जोडलो। सेवा भायान हम भारेतीच हात जोड दिदे। ये वातेरो हमेन दुःख वाटो कोनी, पण एक वातेरो आनंद नक्कीच वाटो की आपण आंगेर वेळेन जे वेळेस यात आया, तो वो टेमेरो नजारा घणो वेगळोच रेवाळो छ। वो टेमेन सेवा भायारो भव्य दिव्य असो सेवा भायारो मंदिर, मंदिरेम जान भायान धोक्या, वो आनंद घणो वेगळोच रेवाळो छ। लोक कच की गोर बंजारा समाजेर काशी म्हणजेच पोहरादेवी। पण आंगेर साल जे वेळेस आपण आता आया, तो वो टेमेर गोर बंजारार काशी एक वेगळीच रेवाळ छ, येरो आनंद खूप येतो। आबा आपण निकळे नंगारा भवने सामू। यात बी नंगारा भवनेरो काम जोरदार चालू छ। 593 कोटीरो काम काही नानक्या काम छे भिया। येन कमीत कमी 12 महिन्याती काम चालू छ आणि आजी 12 महिना लागेवाळ छ। ओरे बाद आपण आये रुईगडेन। यात काही आपण इंस्टाग्रामेर मित्र येते, उनून भेटो। आपणे समाजेर संत महंत आणि जाणकार लोक कच की जे वेळेन याडी जगदंबा सोबत सेवा भाया स्वर्गेन गेतो, शरीर आता मेलताणी गेतो, अन ओर सखा सोबतीन के लागो, म जे लगस होटो आवनी, वो लगस मार शरीरेन केनी हात मत लगाय दो, आणि वो लगस भजन करते रिजो। धर्मणी याडी आताणी सेवा भायान हात लगा दच, आणि ओरे बाद सेवालाल महाराज होटो आयनी। ई ऊ जागा छ। तो भाईयो, व्हिडिओ कसो वाटो नक्कीच कमेंट करन कळावजो। चॅनल पर नवीन हेणू तो चॅनलेन सबस्क्राईब करलो आणि व्हिडिओन ज्यादा ती ज्यादा शेअर करो। जय सेवालाल।